के बाली घायल कैले आँख मार के नेपाली हो खेसारी के टैटू वाली घायल कैले आँख मार के नेपाली हो खेसारी के टैटू वाली खेसारी के टैटू वाली खेसारी के टैटू वाली घायल कैले आँख मार के नेपाली हो खेसारी के टैटू वाली कौन मार देले खेसारी मंतर बन गईले सटार हो नेपाल से ज्यादा ओकरा चाहे यूपी और बिहार हो कौन मार देले खेसारी मंतर हो गईल बारे स्टार हो नेपाल से ज्यादा ओकरा चाहे यूपी और बिहार हो अब बैठ के चाटा तारे छाली घायल कैले आँख मार के नेपाली हो खेसारी के टैटू वाली घायल कैले आँख मार के नेपाली हो खेसारी के टैटू वाली खेसारी के टैटू वाली खेसारी के टैटू वाली कैले आँख मार के नेपाली हो खेसारी के टैटू वाली फिल्म में बन के जे ओहे हीरोइन हो जाई सुपर हिट हो कहे धर्मपाल अमर पाली से लागे बड़ी फिट हो लागे बड़ी फिल्म में बन के ओहे हीरोइन हो जाई सुपर हिट हो कहे धर्मपाल अमर पाली से लागला बड़ी फिट हो कहे रुपेश नया भइल बहाली हो घायल कैले आँख मार के नेपाली हो खेसारी के टैटू वाली घायल कैले आँख मार के नेपाली हो खेसारी